जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। आज रायपुर आही राष्ट्रपति चुनाव के सामग्री, मतपेटी बर घलो हवाई जहाज म बुक होइस सीट। विधानसभा तक एस्कॉर्ट करही पुलिस के दस्ता। दुर्ग म नइ थमत हे कोरोना संक्रमण, बीएसपी के जीएम, एजीएम अउ डॉक्टर संग 53 संक्रमित, जिलन म एक्टिव केस 348 होइस। आर्थिक मामला के कैबिनेट कमेटी अउ यूनियन कमेटी के आज होही बैठक। श्रीलंका के राष्ट्रपति गोटबाया राजपक्षे के इस्तीफा संसद अध्यक्ष ला आज सौंपे जाही। पृथ्वी अउ चंद्रमा के बीच के दूरी सबले कम रही, आज दिखही सुपर मून। मुंबई के कई इलाकन म तेज बारिश, अंधेरी मेट्रो म भरिस पानी। कन्हैयालाल हत्याकांड के आरोपी ला लेके अजमेर पहुंची एनआईए के टीम। गुजरात म बारिश अउ बाढ़ ले जुड़े घटना म 69 लोगन के होइस मौत। एलन मस्क के खिलाफ कोर्ट पहुंचिस ट्विटर, डील रद्द करे ला लेके दायर करिस केस। भारत के पहली एक दिवसीय क्रिकेट मैच म धमाकेदार जीत, इंग्लैंड ला 10 विकेट ले हराइस। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।